की कशाला रिमगिल मला रे मका प्रिया बी म्हणताला ना फोन केलेला माये तुमगेल बम्नाक 10 वस्तुकून संबळ वड्डे नवा ते संबळ पूरा ಒಟ್ಟು कोरनो त्याची गिफ्ट अंतु पैक कोन गेनो अत्त तुमगेल बम्नाल बॉस हेलिकॉप्टर येताची म्हण सांगिले टाका निमगिले माय सुरवेक हे काणगे येते ताजी मागिरी हांव सांगता तुमकां हांव कोण म्हणून हे घेवंक गेनो तुम्ही आमगेले उडची पक्षाक वोट दिवका माये आमगेले पक्षाचे चिन्ह कसन म्हळ्यार एरोप्लेन वय वय नाव एक लायक दवरला तुम्ही उडचे पक्ष म्हणून आधी ह्या पक्षांत असला रे फाल्यां अनेक पक्ष उडतात तुम्ही आधी एक पक्षांत असनो मागीर अनेक पक्षांक सोचे मुका रे त्यांचे पक्षाचे लोट मेळून घेवन हांक सोचे हेंची जालें म्हाका कस्सने गिफ्ट नाका मामा हांव गिफ्टांनी घेवन घेवन वोट घालना आज हांव पेंटा चमकलतना मंजुळा शेणई सुखदा प्रभू नायर मानसी एंपै यशोदा प्रभू विजयलक्ष्मी भट्ट संजना नायक हांची सक्कड मेळ्ळाली हांनी सांगला म्हाका माये कुकर दिवचे पुरो चिके जागृत करा ती मला हांनी मात्र नाही चिन्मय बी चेतना भंडारकर रश्मी शेणै हांनी वरे तशी सांगला ती चेतना भंडारकर सुमार वेळ उरलेली मेगेले तेंपरा सांगते जायना अंत तशी देखून हे कुकर असे पुरो हे तुम्ही सुरवेक घेया माये तांणी सकड सांगला म्हणके हांत कुकर असूच नाही हुना हुना पिंपरी जमा एक किंच मारचे ऐदन असे पुरकी म्हणून नेवा त्या नेचर म्हणताला ना म्हाका सांगला ना माये त्या सकड कसं नाही तुम्ही सुरवेक हे पुढे येत नवा ते विद्या कामात असं नवा तांनी वरे सांगलं म्हाका तांगेल घरकड वरे अशी ती गिफ्ट घेऊन नाही के वोट निमगून घेणं तुम्ही वोट निमगूचे तर मात्र नवा ಸ್ವಲ್ಪ गिफ्ट घेऊन येऊचे ना माये तशी कसं नाही लेक्कू नका ती आम्ही विंगड पार्टी म्हणके नाही घेना बा म्हाका गोतसा नमगेल एदूर घर प्रमिळा पीशणय मनसा तांगेल घरकड वरे अशी बॉक्स अंत घेऊन आयलेल के तांतु भितरी एक आसत के चीटी तांनी बरयता के तुम्ही कोणाक वोट घालता ती म्हणून तांतूच आसत के पुराय माये हे ಒಗ್ಗಿ ಗೆಯತಿ ಮಾಯೆ ಮಕ್ಕ ಅತ್ತು ಹಿಂಗಡ್ ಗರ್ಕಡ್ ವಚ್ಚೆ ಕಸ್ ಪ್ಲೀಸ್ ವೋಟ್ ಫಾರ್ ಏರೋಪ್ಲೇನ್ ದೇತ माये हे ಒಗ್ಗಿ ओपन करनो आत्ताची यूज करती हांव सांगलं ना आम्ही विंगड पक्ष म्हणके नाही विंगड पक्ष दिला तुमका कुकर गिकर दिता असलें दिसता आम्ही तशें करनी आम्ही तुमका दाळी सिज्जोन हाणगेन दिला ताकाची ಒಗ್ಗಿ हे दाळी यूज करून तुम्ही रांदप करून खायती तुम्ही दाळी तोय करचक दाळी सिज्जोक म्हणना त्या सिज्जोंगेन हांव छळला तुम्ही खाली पण्ण गल्लार पुरो पण्ण गलचक ससाम त्याल मिरसांग वरे आम्ही हाण दिताची जावकातला रे वोट फॉर एरोप्लेन आणि हांव येत माया विंगड घरा वच्चास अयोयो होय मो हानी कसन केला मला रे कुकर भितरीची डाळ सिज्जून हांडला हुनूस ए कसन निवकून पळयतास ग तू इथे हांव नक्क नक्क म्हळ्यावर ते गिफ्टांग दवरून चमकला तो माम तांगेल पक्षाक वोट घालका काय उडचे पक्षी काय आणि कसं गोतस ना तांतू कुकर भितरी डाळ सिज्जून हांडला आमका दाळी तो मला प्रीती नवा ताकाची ताजी ತೊಂದರೆ नक म्हणून तोची सिज्जोंगेन हांडला इथे खाली पण्ण घालचे काम मात्र के आमका आणि पण्ण घालूक कसं कसं जावका त्या मरे तोची हांडीत के होय ग कसन हे हा ಹೊರೆ ಪಳೆಲ್ಲ ಅದು ಕಾಲೇಜ್ ಅದಕ್ಕೂ ಎತ್ತನ ಲಾಯಕ್ ಅಸಿಲ್ ರೋಡ್ ಪೂರ ಫುಟ್ಟೋನ್ ಕಾಣೋ ವಾಪಸ್ ತಜ್ಜೇರಿ ಡಾಂಬರ್ ಗಂಗೆ ನವೇಂಚ್ ರೋಡ್ करता सते हे ಪೂರ कसन इलेक्शन ना टाइमर करचे हन्नी कसने असो तू त्या गिफ्ट घेवचेक नज्जशील कसले घेतले तू हाव घेवचेक ऐकनी ते म्हाका सुमार जणांन सांगिले तांत कुकर असता म्हणून जलदीची तो हांग दवरून चमकला हांव कसं करचे असो आता भितर होरे कसं करचे ಸಕ್ಕಂಡ್ ದಕೊಂಡ್ ಕಂಡಪಟ್ಟೆ ಮತ್ತೆ ದುಕ್ತಸ್ ಏಕ ನಿದ್ದೋ ಯಮಣ ನೀದೋರೆ ಯಾನ ಏಕ ಬಗ್ಲನ್ ಹ್ಯಾ ಪತ್ತೋಳಿಲ್ ಕಿರ್ಕಿರಿ 10 ವರ್ಷದಕೊಂಡ್ ಸಂಬಳ ಚಡೇಸಿನಿ ಮುನ್ ಸಂಗನ್ ಕಸ್ಸನ್ ಕೊರ್ಚ ಕೋಣ ಬ ಹ್ಯಾ ಟೈಮರ್ ಬೆಲ್ ಮಾರ್ತಾಸ ಬಾಲು ಮಾಮ್ ನಮಸ್ಕಾರ ಓ ಪಿ ಮಾಮ್ ನಮಸ್ಕಾರ ಕಸ್ಸನ್ ಬಾಲು ಮಾಮ್ ಮತ್ತೆ ಜಾವ ದುಕ್ತಸ್ಕಿ ಮತ್ತೆ ಹಾತ್ ದೋರ್ಲ तुम्ही होई पीपी माम
आणि तुम्ही आयलेले विशेष कसं ना आणि मुखारी तुम्ही तुमगेल ಮತ್ತೆ दुखेची कसाने आलोचना करची नका बालू मम हाव ह्या पाटी हंगाचे इलेक्शन ಅಂತ रप्तास आमगेले पक्ष तेवळूच पक्ष तज्जे चिन्हे कसन मळरी पिक्कोळू हक्काची तुम्ही वोट घाल का देतवा तुम्ही तेव्हा हक्क वोट गेल्ले मळरी आम्ही तुमगेले हे ಮತ್ತೆ दुखेचे प्रॉब्लेम ಕೂಡಲೇ सॉल्व करून सोडतात होईवे एक वोट गेल्ले ಮತ್ತೆ दुखे प्रॉब्लेम कशी सॉल्व जाता तुम्ही तेव्हा आमगेल पार्टीक वोट घालनो आमगेल पार्टी विन जाल्ले मळरी तुमका संबळाची प्रॉब्लेम असना तुमका 10 वर्षादकून संबळ चढ करणे म्हणचेक आलोचनाच नव्हे त्याच्याकडे तुमका कसाने आलोचना नका तुम्ही ते आशील काम सोड घेनो घरकडे बसते हावंची तुमका महिन्याक 30,000 रुपये निरुद्योग भत्ते म्हणून दिवस येता अन्य कसन म्हणरे तुम्ही बशील कडेन नाही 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 निद्दल कडेनच तुमका त्या निरुद्योग भत्ते येता त्या येऊची तशी हाव करता निद्दल कडेन वा त्या कशी आमगेल पार्टी जेव्हा विन जाल्ले रे आम्ही एक सुखनिद्रा योजने म्हणून एक आम्ही जारी करची वेरासदी ತಂತ ಕಸನ್ ಮಾಡರಿ आम्ही ಪೂರ घरकडेक आम्ही हंतूळ पेटत येते त्या हंतूळंतू तुम्ही आरामार नीद कडेत आणि प्रति ग्रामांतू आम्ही एक विश्रांती केंद्र म्हणून करची प्लॅन वर आस ताजे प्रकार कसन म्हणरे एकच वेळ तुमका आम्ही दिलेला हंतलांतू तुमगेल घरकडे नेदोचक जायने म्हणला रे तुम्ही डायरेक्ट ते हंतूळ घेऊन गेनो आमगेल विश्रांती केंद्र घेऊन गेन आरामार नीदोत त्या हंतूळ घेऊन गेन येऊचकच नव्हे ऑटोची व्यवस्था रे हावंच करता तसदावनो एक आमगेल हे पिक्कोळ चिन्हक एक ओट घालाती बालू माम हुडगास पिक्कोळ ओट आमकाचे आजी ती शिल्पा शणै आणि संध्या शणै तन्नेवर सांगता आशिल्लेंती 5 वर्ष नंतर वापस येयलो ओट निंबुचक ताजे पुढे हंगा आम्ही असत की ना की म्हणून तग्गोत ना आणि 5 वर्षादकून कसने काम केलेलं ना आता खंची तोंड घेऊन गेन तो ओट निंबुचक आयला म्हणून तान्नी सांगिल्ले करेक्ट नवा आता जाल्ले उडची पक्ष आयले ते उडूचे पक्ष आयले आता नेक्स्ट आणि कोण येवचे कसक्या बा पातोळमाई हो सरळा यो गो भितर यो कसन विशेष गो सरळा सुमार दिवस जाले उल्लो चेक जायनी नवा बिझी जाऊन गेली आम्ही आमगेल कामांत होय माये त्यात मोबाईल व्हॉट्सअप फेसबुक म्हण सकड येऊन आता जना लोट उल्लोचे ऊन जाऊन गेला पुरा जण एक घरांत असल्यावर मोबाईलांत उलोत तशी झाला माई आता फुल्ली म्हणके ते ಒಟ್ಟು बैसून उल्लोचे पुरा कसने नानव माई आता माये हांव कसला आयलाल म्हणरी आज सकाळी कोणी जो तुमगेल घरकडे ओट निम्गे नायलाल की आजी आजी कोणी येनी गो काल येनी पैरायलाली एक तेवळूचे पक्षी के आणि एक कसके उडचे पक्षी काय गो दोन यायलाले आणि कोणी येनी हो होई बे माये आमगेल घरकडे चमकून వచ్చే पक्ष तने आयलाली तंगेल चिन्हे आमेके मलेरी टॉर्टोइज माये तुमगेल घरकडे फाय येऊचे पुर माये तनी होय बा कसन देऊन चमकली तनी तुमका हां त्यांची विषय उलोचे आयलाल माये कसन गोतोस बा तानी किरगी दिला माये मका ते मक्क दिलेले ब्राऊन कलर माये पंकज एक दिला तानी किरगी ते पर्पल कलर माये भारी लायक असं त्याची डिझाईन माये मक्क वरे ते पर्पल कलरच किरगी जायशिले मक ब्राऊन चूरू लायक जायना माये आम्ही तंगेल सकट गिफ्ट का आशी करचे नज्जको सरला हे पुरा तनी इलेक्शन खातीर करचे मक पैर कुकर गिफ्ट दिल तनवरे मक घेवचे चूरू मन नाशिल गो तान्नी दवर चमकली आणि मग कसन करची म्हण कळणी तशी दिकून घेऊ का झालं रे मेगेल बामणान सोडून मका त्या सकट घेऊ नका म्हणून आता बळा त्यांनी आमका एक गिफ्ट दिलं रे आमका अनेक जाय म्हण दिसता त्यान दिलं रे अनेक जाऊ का म्हण दिसता तशी आमगेला आज एक मिती म्हणजे असं ना गो त्यांनी करचे तांगेल स्वार्थक आता पळे त्यांनी एक पण विन दल मागिरी आमगेल तिकन घुण वरे पळे ना ते तांगेल स्वार्थक आमगेल तसल दुर्बल जनक दुराशे से जाता होय माये ಎದ್ದೋಳ್ವರೆ ಮಿಗೆಲ್ ಮನಂತ ಏಕನ ಮೂನು ಬೇಜಾರು ಸೇಸಿಲ್ಲ आता तुमगेल उत्तर ऐकून देतरी म्हाका दिसले ते सकट घेवचे नजे म्हणून तुम्ही सकट उल्लंघ घेवचे हांव ऐकले तुमका आतां कळ्ळें न्हय हे
हें आतां इलेक्शनाचे टायम तशें देखून आमी आमगेल्या व्युवर्सांक एक मेसेज दिवच्याक इश्ट पावता आसा ती तें कसन म्हळ्यार सक्कडान चुक्कन अशी वोट घालका वोट घालच्याक दाय न्ही म्हूण सांगून कस्सने नेपा सांगच्याक ना खंयचेय आमिषक तुमी आस्पद दिन अशी निर्भीती जावन ओपन माइंड दवरगेन वोट घालायची खंयचे एक पक्षाक दो एक जातीक दो एक भाषेक दो मत्तेंत दवरगेन तुमी वोट घालनाका ती तुमी वोट घालची कॅन्डिडेट समर्थ जावन आसकी ना की तुमगेल क्षेत्रांतू तगेल निमित्त चांग चांग अभिवृद्धी काम जावच्याक साध्यते आसकी ना की म्हूण मनान दवरगेन वोट घाला ती वोट घालचे आमगेले सगळेले जबाबदारी तें जबाबदारी आमी निभायसूंक नासता जायत इतलें सांगताची आमी आमगेले आयची व्हिडिओ एंड करता आसा ती तुमकां हे व्हिडिओ इश्ट जालेलो आसल्यार एक लायक बटन ओतियाची तशींच तुमगेले फ्रेंड्सांक पुरा शेअर करून घेनो आनी कोण कोण पतोळी मा यूट्यूब चॅनल सब्सक्राइब करने की तांणी आतां सब्सक्राइब कराची आमी आमगेल्या फुडली एपिसोडांत एक इमेज दाखोवंक घेनो त्या इमेजाक एक फन्नी कॅप्शन घालती म्हूण आमी क्वेश्चन निमगेलेलो आसा त्या क्वेश्चनाक सुमार जणांना फन्नी कमेंट्स पेटयला हांतू खंयचे एक सिलेक्ट करचे आमकां समजिसनी तशें जावन कोण कोण फन्नी कमेंट्स घाला की तांगेल पूर्ण जनाल नांव आमी आमगेल्या आयच्या व्हिडिओंत काडला ಕೆಲವು ಜನಲ್ ನಾವು ದವ ಕಮೆಂಟ್ಸ್ आमी हे व्हिडिओ रेडी करून जाल मागीर येवन आसता तशें जावन तांगेल नांव चुकून आसचे चान्सेस आसा तशें कशें न्ही जाल्लें आसल्यार आमकां क्षमापणे दियाती आमगेले आयच्या एपिसोडाचे क्वेश्चन कसन म्हळ्यार पीपी मम्माले पक्षाचे चिन्ह कसने म्हूण हे क्वेश्चनाक आन्सर तुमी 31 मार्च 4 गंटे भितर पेटयती